तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों परी, हमर यूट्यूब परी सीजी ब्लॉग में स्वागत है, जोहार है। तो संगवारी हो, हमन कहाँ जाथन, चलो ब्लॉग में बने रहो। अउ आज का खास दिन है, आप मन ला ब्लॉग में रहिहू तो आप मन ला पता चली। तो चलो संगवारी हो, बने रहो। अउ हमन जाथन मंदिर, तो चलो आप मन भी हमर साथ मंदिर। तो ए देखो संगवारी हो, ताला के मंदिर जाथन हमन, तो चलो चलथन। अउ इहाँ हमन घूमे भी आ रहे हैं संगवारी हो, जब मेला होत रहिसे तब। मंदिर, देरानी जेठानी, मतलब कि मंदिर जावत हन संगवारी हो। तो चलो चलथन। तो ये देखो संगवारी हो, कुछ इस प्रकार से हे पानी ह। तो संगवारी हो, पानी कम मात्रा में हे, बहुत कम मात्रा में हे संगवारी हो। तो चलो चलथन मंदिर की ओर। अउ हाँ संगवारी हो, जिमन परी सीजी ब्लॉग ला जाके मोर चैनल में जिमन सब्सक्राइब नहीं करे हो, नवा भाई बहनी हो, तिमन जाके मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, परी सीजी ब्लॉग ला। संगवारी हो, मंदिर आ गे हैं। मंदिर आए के बाद देखो, खाली खाली। महाराज संगवारी हो, हमन आ गे हैं महाराज जी ला। ये साइड मंदिर पूरा खाली। तो हमन आए हैं, एकदम शांत लगत हे माहौल ह, महाराजो नहीं। तो संगवारी हो, आज हमर शादी के दूसरा सालगिरह है, एनिवर्सरी है, तो मरावी जी आज छुट्टी ले संगवारी हो अपन ड्यूटी ले, अउ हमन मंदिर आए हैं, जैसे कि आप मन देख सकत हो संगवारी हो, महादेव के दर्शन करे, अउ प्लस ही प्लस मरावी जी आज मंगलवार रहिसे, तो हनुमान जी के भी दर्शन करत हे संगवारी हो। अउ मैं एकरा करत हो ब्लॉग शूट। तो संगवारी हो, हमन ला मंदिर म अचानक से मिल गिस हे मोर ननंद अउ भांचा मन। तो संगवारी हो, नोनी मन हमर ले पहिले आ गे रिहिस हे एकरा, अउ एमन फोटो वगैरह खिंचात रिहिस हे। जब हमन दर्शन करत रहेन, तब हमन अचानक से आइस हे। जब मैं पीछे पलट के देखेंव संगवारी हो, तब एमन आके खड़े हे, मैं तो पहचानत भी नहीं रहेंव। फिर ओकर बाद मरावी जी कहिस हे, "ए दे, एमन आए हे," कहिके, तो फिर अचानक से दिखे, "अरे, एमन आए हे।" तो मैं बहुत खुश होएंव संगवारी हो। तो संगवारी हो, पूजा पाठ कर डरे हैं, देखो, अब सुंदर लगे हे पूजा। अति बड़े भांचा अउ ननद मन आए हैं घूमे ला, है ना? चलो चलते हैं। लेना जी मोर, ए, लेना मोर वीडियो शूट कर दे। ये हो चकचकी बहुत ज्यादा है धूप में। हाँ? जी, कोनो जगह हो। कहाँ जाबो जी? दो पेड़ के नीचे चलेंगे का जी? पेड़ के नीचे, है ना? वहाँ पास भी तो अच्छा, जमीन में बैठ के खाओगे उसको बोलो, और ऐसे बैठ के खाओगे उसको बोलो। ऐसे बैठ के खाओगे उसको बोलो, और उसको तो कैसे लागत है बता? ठीक है, ठीक है। ये ना कड़कड़ात हे। हाँ, वही तो। संगवारी हो, है ना, अति कड़कड़ात हे। तो चलो मिलथों बाद में। संगवारी हो, हमन जगह चॉइस करे हन। ये देखो, इमे बैठ के खाबो खाथन। अउ हलवा बना के लाए हन, अउ पूरी बना के लाए हन। अपन ये निकालो, निकालो। वो देख, गिर गया है जी, इसीलिए मैं बोल रही थी बार बार। तो ये देखो संगवारी हो, हमन खात हन, हमन ला पता नहीं रहिस कि भांचा अउ ननद मन आही कहिके, तो उमन ला भी हमन थोड़ा थोड़ा दे दिएन, अउ हमन भी थोड़ा थोड़ा खात हन संगवारी हो। जैसे कि आप मन देख सकत ह, कतना सुंदर नजारा हे, अउ बैठ के खात हन एकरा मन हलवा अउ पूड़ी। तो संगवारी हो, एकरा ना मैं हलवा अउ पूड़ी बना के ले गे रहेंव। तो सबसे पहले मैं हा गऊ माता बर निकाल दे रहेंव संगवारी हो, खिलाहां कहिके, तो नहीं दिखत रहिस हे। फिर हमन खा के आत रहेन, तो एक जगह दिखिस हे गऊ माता, ओला खिलात रहेंव। तो मोला बहुत डर लगत रहिस हे संगवारी हो, तो देखो गिर गे पूड़ी अउ हलवा। मरावी जी मन डांटत रहिस हे, "ध्यान से तो नहीं खवा सकत हस, अइसने करथस," कहिके। काबर कि संगवारी हो, घर म भी हमन जाथन त गऊ माता हे, त मैं केला खिलाथंव, तो मोला डर लगथे, त केला भी छूट जाथे संगवारी हो। तो ये देखो संगवारी हो मंदिर, तो हमन बाहर जाथन, घर जाके रेडी होथन संगवारी हो। अउ भांचा अउ ननद ला कहत हन चला कहिके, तो देखो जात हे कि नहीं, आप मन ला ब्लॉग में पता चलही। तो संगवारी हो, हमन आगे हवन मंदिर ले घूम के। आप मन देख सकत हव, टीका चंदन लगे हे संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हव दे। अब वो ननद मन मिले रहे संगवारी हो, तो मैं बोले हाँ, इनकर बहन ला चला कहिके, भांचा ल भी बोले हैं चला कहिके, लेकिन ओहू मन संगवारी, ए रही लक्ष्मी भैया, लेकिन ओहू मन संगवारी हो, टाइम हो गए खाना पीना खाए के, तो उमन भी घर तरफ चल दिस हे, अउ हमन भी आगे हन, तब बोले हन, तब बाद में आबो कहिके, तो मन चल दिस हे संगवारी हो, तो हमन घर आगे हन, ए दे, अउ चना बूट लाए हन, 1 किलो लाए हन, 1 किलो लेके आए हन संगवारी हो, तो ओला कुछ खाबो हमन। तो चलो बने रहो हमर ब्लॉग में। अउ हाँ संगवारी हो, जेन फर्स्ट बार परी सीजी ब्लॉग ला देखत हव, ती मन जाके मोर चैनल ला सब्सक्राइब करे ला झन भुलाहू संगवारी हो, अउ साथ ही साथ बेल आइकन घंटी ला दबाए बर झन भुलाहू। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग बस अतने तक ही रही। वीडियो अच्छा लगी तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करे ला झन भुलाहू संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।